नेपालय् हाकनं बर्ड फ्लू ल्वय् खनेदयावल। स्वनिगलय् लहिनातःपिं हँय् व टर्कीयाके बर्ड फ्लूया संक्रमण खनेदुगु खः। पशु सेवा विभागया कथं येँया तारकेश्वर नगरपालिका 7 साङ्लेखोला फुटुङय् नमुना परीक्षण याना स्वःबलय् बर्ड फ्लू लुयावःगु खः। केन्द्रीय पशुपन्छी रोग अन्वेषण प्रयोगशालाया रियल टाइम PCR विधिपाखें परीक्षण याःगु विभागं न्ह्यथन। बर्ड फ्लू मेमेगु थासय् न्याना मवनेमा धकाः वंगु शनिबाः उगु थाय् कजय् कयाः अनया हँय्, खा, बट्टाइँस टर्की व खेँलिसें दाना नं न्हंकाछ्वःगु खः। थ्व कजय् कायेगु निंतिं भारतपाखें ल्वय् फ्वने फइगु ज्वलंयात आयातय् प्रतिबन्ध तःगु दु धाःसा संघ प्रदेशलिसें स्थानीय तहया पशु सेवा ज्या याइगु निकायतय्त परिचालन याःगु विभागं न्ह्यथन। अथे हे विभागं दक्व निकाय, रोग नियन्त्रण शाखा, ल्याब, क्वारेन्टाइन, बजेट शाखा, अनुगमन शाखायात नं ध्यानय् तयेगु निर्देशन ब्यूगु दु। बर्ड फ्लू चिकुलां अप्वः फ्वने फइगु छगू ल्वय् खः।